आज री कहावत में एक बहुत लोकप्रिय बात। कदैक कहती भूरजी, कदैक कहती भूरा। सुणजो गौर सूं कि कदे तो वा कहती भूरजी, पछे कहण लागी भूरा। कदैक कहती भूरजी, कदैक कहती भूरा, अब तो घर री नार उठ बोली, भैंस चरा ल्या रे भूरिया। भायां, सब पैसे री माया है। जे मिनख अनपढ़ भी है, अंगूठा छाप है, कदी स्कूल रा पागोटिया ही नी चढ़िया वेला, पण जे उणरे कने पैसो है, तो उणरे लारे जी साहब ए तो मते ही लाग जा। और धकल्लो जे घणो ही पढ़ियो लिखियो है, घणी डिग्रियां है, पण पैसो कोनी, तो लोग के काई समझे। लोगां री छोड़ो, मैं तो घर री बात करूं। कहावत है कि कदैक कहती भूरजी, कदैक कहती भूरा, अब तो घर री नार उठ बोली, भैंस चरा ल्या रे भूरिया। धन संपत्ति रे नीठियां पछे, खत्म वियां पछे, पूंजी जे खत्म वेगी वे, बैंक बैलेंस बिल्कुल निल वेगियो वे, तो एड़े घड़ी रे मांय घर री नार जिकी है, अर्धांगिनी है, स्त्री भी आपरे पति रो अपमान करण सूं कोनी चूके। घर री नार भी मद कमाऊ या अण कमाऊ घरधणी री उती कदर नी करे जिती करनी चाहिए। वियो काई के भूरजी रे कने काफी पैसो टको हो, तो उण टाइम, पहला री बात है, पण होळे होळे खोटी आदतां रे कारणे पैसो टोपो टोपो करने वो नीतरतो गयो। और एक दिन एड़ो आयो कि बिल्कुल ही कंगाली हालत में वेगी। तो होळे होळे जद वो गरीब वेण लाग्यो, तो उणरी घर री नार बात बात में उणरो निरादर करण लागी, ताना देवण लागी। थे तो हाथ माथे हाथ धरियां बैठा हो, कीं काम रा न कोई काज रा। एक दिन वा आपरे घरधणी ने कह्यो के सुणो, अठे बैठ्या काई करो हो? भैंस ने जंगल में ले जायर चरार क्यों नी ले आओ? घरआळी री बात सुणर काफी अचरज तो वियो ही, पण सदमो ही वियो कि एक वो जमानो हो जद कई नौकर चाकर काम करता हा, दूध, दही, घी रा दुपट्टा उड़ता हा इण घर रे मांय। अब आज स्थिति आ है कि घरआळी कहवे है कि थे भैंस चरार ले आओ। उण बखत भूरजी रे मुंडे आ कहावत निकली कि कदैक कहती भूरजी, कदैक कहती हे भूरा, अब तो घर री नार उठ बोली, भैंस चरा ल्या रे भूरिया। असल में साच पूछो तो इणने कहवे टेम ने नमस्कार।